के कारण गेले हो भैया घर से बाहरावा। पेट के कारण गेले हो भैया घर से बाहरावा। जयपुर में फटल सीएनजी गैसावा गेले ड्राइवर के जानावा। जयपुर में फटल सीएनजी गैसावा गेले ड्राइवर के जानावा। दिन शुक्रवार सुबह में होई गेले घटनावा। दिन शुक्रवार सुबह में होई गेले घटनावा। 35 गो हाके घायल हो भाई 11 लोग के गेले जानावा। 35 गो हाके घायल हो भाई 11 लोग के गेले जानावा। Music by Manikant Subin. Mix by Raja Arya. रोजा रोज कर हल भैया वही सड़क से न जाना हो। भरल हल गलिया में गैसा 18 टना हो। ए भैया रोजा रोज कर हल भैया वही सड़क से न जाना हो। भरल हल गलिया में गैसा 18 टना हो। धोखा से गाड़ी टकरा गेले भैया गलती हो गेले इंसाना से। धोखा से गाड़ी टकरा गेले भैया गलती हो गेले इंसाना से। जयपुर में फटल सीएनजी गैसावा गेले ड्राइवर के जानावा। जयपुर में फटल सीएनजी गैसावा गेले ड्राइवर के जानावा। Music by Manikant Subin. Mix by Raja Arya. रोजी रोटी बंद हो गेले उजारा घर हो। बिलखी बिलखी के रोवा है घरा परिवार हो। रोजी रोटी बंद हो गेले उजारा घर हो। बिलखी बिलखी के रोवा है घरा परिवार हो। हिंदी बिहारी अरविंद यादव बतावा है सबके घटनावा। राजा अरिया राजीव गांधी बतावा है सबके घटनावा। जयपुर में फटल सीएनजी गैसावा गेले ड्राइवर के जानावा। जयपुर में फटल सीएनजी गैसावा गेले ड्राइवर के जानावा।